यहीं लड़ेंगे, यहीं मरेंगे, आखिरी सांस तक, आखिरी गोली तक। दादा किशन की जय। 120 बहादुर मूवी जौन की एकरा से पहले ओकर 2 टीजर आई रहे और अभी मूवी के ट्रेलर आइल बा जौन की एगो फुल्ली एकदम देशभक्ति टाइप के मूवी होखे वाला बिया, जेकरा में हमनी के 1962 के इंडिया और चाइना के बीच में जौन युद्ध भई रहे ओकरे ऊपर ई मूवी के स्टोरी बनावल गइल बा, जहाँ पे हमनी के रिजांगला वार के बारे में देखावल जाई, जहाँ पर 120 गो हमनी के इंडियन फौजी मिल के 3000 चाइनीज फौजी के धूल चटा देले रहे। और वहाँ पे सबसे मेन जो नाम रहे उनकर नाम रहे मेजर शैतान सिंह, जो कि अपन एगो खुखड़ी के दम पे 60 से 70 गो आदमी के अकेले मार देले रहन खाली अपन खुखड़ी से। मूवी के जो नया वाला ट्रेलर आइल बा ओकर ट्रेलर के शुरुआत होखेला अमिताभ बच्चन के वॉइस ओवर के साथ, जहाँ पर अमिताभ बच्चन युद्ध के बारे में थोड़ा सा एक्सप्लेन करेलन, बतावेलन कि युद्ध काहे होता। मूवी के ट्रेलर में एकदम इमोशन बाटे, देशभक्ति बाटे, देशभक्ति से भरल डायलॉग बाटे और एक्शन बाटे। बहुत बढ़िया बवाल ट्रेलर बाटे ई मूवी के। और ई मूवी में हमनी के थोड़ा बहुत पारिवारिक टच भी देखे के मिली। मूवी में एकदम देशभक्ति डायलॉग बहुत ज्यादा होखे वाला बाटे, जैसे कि ट्रेलर में ही हमनी के 2-3 गो सुने के मिलक ह। बाकी ई मूवी के डायरेक्ट कइले बारन रजनीश घाई और ई मूवी रिलीज होके हमनी के 21 नवंबर के, और वही दिन रिलीज होखे वाले बिया मस्ती 4, जोन की एकदम मूवी के ट्रेलर ही एकदम का कही मतलब कि रिव्यू वाला वीडियो डाल दे हम वाला तू लोग देख लिया लो। बाकी तू लोग अभी 120 बहादुर मूवी के ट्रेलर अगर नहीं देख ले तो पहले जाके एक बार ट्रेलर जरूर देख लियो लोग, एकदम इमोशनल ट्रेलर बाटे। और ट्रेलर देख के हमार वीडियो पे कमेंट करके बताइए लोग कि ट्रेलर कैसन लगलक ह। और तू लोग ट्रेलर देख ले बारा तो कमेंट में बताइए आखिर तारा लोग के ट्रेलर कैसन लगलक ह। हमहू तो जानी हमार ऑडियंस के ट्रेलर देखे में कैसन लगलक ह और हमरा कैसन लगलक ह। और ये हमार भोजपुरी में रिव्यू वाला वीडियो देखे खातिर चैनल के सब्सक्राइब करी ह। मिला तानी नेक्स्ट वीडियो में।